गीतांजली बाई। नेऊ नको रे साहेब याला नेऊ नको, येर सारू नंगाळ कर मेली फिको, याच्यासाठी नंगाळ कर मेली फिको। पावशेऱ्यान उधारीत आणली आहे बोटी, फुटगो येर नशीब मार आदतच खोटी। चोटी पकडल मार याला नेऊ नको, याच्यासाठी नंगाळ कर मेली फिको, येर सारू नंगाळ कर मेली फिको। लान खतरनाक जोडी छ, एक से बढ़कर एक। ई कमी हो की डबल होसळो। याच्यात गौतमीताई पाटीलचा डान्स पाहू आपण। आपल्या काय बापात जाते। अब ई कलर छ मशाल। बापानं कमावलं, पोरानं गमावलं। वंचित बहुजन निवडून येणार नाही, पण येणाऱ्याला येऊ नाही देणार। सोनिया गांधी, MIM, घेणं ना देणं लाता खाती येणं। हे बच्चू कडू, हे आहे महादेवराव जानकर, कडक काम। हे आहे आम आदमी पार्टी, अरविंद केजरीवाल। हे आहे बाबू, वरचा आहे शिंदे गट, मधातले अजितदादा, सर्वात खालचं देवेंद्र भाऊ। तिघही मिळून खाऊ, कोणाच्या बापाला नाही देऊ। हे आहे मनसे, टोल नाका तुम्ही फोडा, आम्ही फक्त पाहतो। शोभा विलास राठोड उपसरपंच बाई, तू चालला का मुताले? ओय! अरे तुम तो चले मुतने को इतने बड़े लोगों में, अरे तुम तो चले। दूर जायच बे, जारेन पाणी नाके ढगाला लागली कळ। पाणी थेंब थेंब गळ, पिप्याले लावा जाळ, दारू थेंब थेंब गळ। शोभा माय, उभी राह एकदा। उपसरपंच, बाबासाहेब आंबेडकर आले नसते, वसंतराव नाईक आले नसते, तर शोभा माय तू ग्रामपंचायत मध्ये बसली नसती की। ए पोरा। ए पोरी, अरे तू साहेब झालास। आवगो काही मुतन, अजून 1 मिनिट। ये, पुस्तक घेऊन ये, ये पटकन। कोणत्या वर्गेम छी तू? आठवी। आठवी में। कठीण कोणसी? उठून देईन मी। मी ज्याले म्हणून राहिलो, मी 100 रुपये देऊन राहिलो त्याले बोलायचे। मग तुम्हाला बोलायचं असेल तर 500 दे। ज्याले बोलायचं आहे ना त्यांना 500 द्या आणि बोला, नाही तर मी शेकून घेऊन राहिलो। मी पुस्तक काय फुकट आणले काय हे पुस्तक? हे तुमचे तमार तो जीवन सत्यानाश वेगो, पण येंदुरी खराब करो छो काही तम। चिच्चापर्या दारू मंगावा, हलकट आवल्या सदरनी। नाही बाबा, तुम्हाला वाईट नका, तुम्ही बोलले म्हणून मला सुचलं दुसरं वापस। गंमत गंमत, तुम्ही तर एकदम फ्रेश आहे, एकदम फ्रेश आहे नो। फक्त कमी पाणी नाकन पिते जाओ, किडनीन त्रास न पडेन साव। हुशार छी तू। कुणस कटिंग छी? Police. Police cut. पण home guard cut कच्च लोगो। हुशार छी तू। क म। बोल। माई पेम बोल, म। म। जोर कन पकड माई। म। म। आज। आज। सेवालाल महाराजेर सोगन खाऊचू की। सेवालाल महाराजेर सोगन खाऊचू की। मरे तोणी। मरे तोणी। कनाई दारू पिवाळो छी। कनाई दारू पिवाळो। टाळ्या वाजवा। पण कहू मै पण। प। एकांदी। एकांदी। वायामाई। वायामाई। मित्र आग्रह किदे। मित्र आग्रह किदे। उंदुर अपमान कनाई करेवाळो छे। उंदुर अपमान कनाई करेवाळो छे। तू आवगो लाता खाया टाइमे बाबा। म्हणजे तू पीची। अरे सेवालाल महाराजे सोगनी खायची, शिंदे गटे सामुती लिची, ठाकरे गटे सामुती पीची, वंचित बहुजन सामू फरीची, बटन तिसरो तुतारी दाबीची। म्हणजे तू दारू पीची। माई पेम बोल। कोनी। पण सोगन कहू काय तो? मित्र अपमान वेगो तो चालिये, कहू मै। मित्र अपमान वेगो तो चालिये। पण म दारू पिवाळो छे। वा, दे रे पुस्तक। मोबाईल नको, इतकं चालू कार्यक्रम। हे पुस्तक आहे गोष्टी। आणि हे 100 नोट छ। ऐन उपसरपंच साहेब, लहान हुशार तर 100 लेगो। पत्नी नाम उपसरपंच। फरमाईश बी। दोई माईती एकेन हात लगान लेजो, दादाप जायची की बापेप जायची जो। क्या बात है, दादापच गो तू। बाई, ओय सोनुली दीदी, माझं सोनुल, सोनुल। माझं छकुल। करण बाबू, मारवाडो कार्यक्रम 70 वर्षे उपरे डोकरी डोकरा सारूच छे। म जुनी बॅटरी चार्जिंग करतो रुनी। जे पूरे बॉल बेरिंग इचक पिचक होईल जोन काही कीर्तन कोचो करंताणी। 70 वर्षे माई वसंत भाऊ एकांदी जर समजा डोकरा को कि म दारू छोडू, छोडूची कशी ना, छोडई मग डबल पी। जल्दी निरोप पावती फाडा। काही काही लोक कसं 60 वर्षेर माई मग बोटी छोडूचू, अबे दात पडगे, हाडका चबारे कोनी तोन। ओ डळी विचार करच, 1 घंटा लगा रोजी चाबेन दलिंदरा गलनी पटकन। म्हणून बाबू पाया लागतो तुमच्या, संत सेवालाल महाराज भीक मागतो, कारण काशी करो मथुरा करो, करो चारो धाम। काशी करो मथुरा करो, करो चारो धाम। कोई मत भूलो सेवालाल रोरू नाम। कोई मत भूलो सेवालाल रोरू नाम। काशी करो मथुरा करो, करो चारो धाम। काशी करो मथुरा करो, करो चारो धाम। कोई मत भूलो सेवालाल रोरू नाम। कोई मत भूलो सेवालाल रोरू नाम। बंगाई पर बेसन करो रामे सरीखो। रामे सरीखो, लक्ष्मणे सरीखो। रामे सरीखो, लक्ष्मणे सरीखो। बेटो बेटो कीदो जगदंबारो उद्धार। बेटो बेटो कीदो जगदंबारो उद्धार। कोई मत भूलो सेवालाल रोरू नाम। कोई मत भूलो सेवालाल रोरू नाम। काशी करो मथुरा करो, करो चारो धाम। काशी करो मथुरा करो, करो चारो धाम। कोई मत भूलो सेवालाल रोरू नाम। कोई मत भूलो सेवालाल रोरू नाम। करण बाबू, आज वसंतराव नाईक नाही ते। ए बाय बरं। क्या बात है, 60-70 वर्षाची माय, माय कीर्तनात येऊन राहिली। अरे बापरे। अंबरुनी। वासराले चाटती जेव्हा गाय। ये वो my. माय तू खरंच ये, मले शामकी माता, जिजा माता दिसून राहिली, शाल आहे ना आपल्या जवळ। याडी, ये इथपर्यंत तू। अंबरुनी। वासराले चाटती जेव्हा गाय, तवा मले तिच्या मंदे दिसते माझी माय, हो दिसते माझी माय। चाटती जेव्हा गाय, तवा मले तिच्यामध्ये। मी शोभाईंना विनंती करतो, या मायचा सत्कार करा शाल टाकून। शोभा याडी, उठ जल्दी, नाही तर मर जाई सवार परभाती। छे काही आता? आहे, उपसरपंच आहे। माय, त्याला सत्कार करावा वाटून राहिलं मले। अरे बापरे। पहिले शाल घे माय, मग गडबड करजो। दीदी, टाक त्याच्या अंगावर शाल। माय मुके म्हणा, म्हणा। माय मुके म्हणा। ते शाल। अरे बापरे, क्या बात है। माझ्याजवळ देऊन द्या ना, इकून लागवा। रामा रघु रामा। माय, तुला मले 50 दिले। माई इच्छा आहे तुला सत्कार करायची, टाक शाल। हा? येलापा धोत्रे 100 पाठवले, तुला 50 दिले। आता येलापाले काय देऊ? माय ते शाल ने ना।